वीडियो गही माध्यम ती अक्कुन दी चाला टोंका नू अक्कुन जो वीडियो एरालदर धर्म बहिन पूजा नना लगी। अक्कुन धर्मेस चाला एंगे पहले धोवन जल चा अक्कुन अम्मे चिआ कुना। 31 दिन गही धर्मेस चाला एंग उपास पियास चिच्चस। 31 दिन पूरा मंजा। तो इन्ना बिमला उराँव तंग्है झंडा गड़ी ननर की 31 दिन गही उपासन इन्ना पूर्ति ननर की धर्मेस चाला एंग ती आरजी बिनती ननर की इन्ना तम्है पद्दा नू पूजा मन्ना गही कारण तो इन्ना नायक बबस मल बरचस। तो आदि गही लेके धर्म अगुवाई ननू आयो गरगे जिम्मेवारी धर्मेस चाला एंग सोपचस। तो आर गही द्वारा इन्ना इस कुन्दी चाला टोंका नू 31 दिन गही जी का उपास रई बिमला उराँव गही। अदि गही इन्ना झंडा गड़ी मंजका गही ख़ोख़ा अदि गही उपास तोड़ना गही कार्यक्रम मनो। अक्कुन जे एरालदर इसन पूजा नना लगी। तंग्है जे 31 दिन के उपास नू एका लेखे धर्मेस आस गे चिच्चस से लेखे धर्मेसन ओहरा बिनती नना लगी और तंग्है दुख तकलीफन तेंगा लगी। धर्मेस गुस्ते लूर बुद्धि नेआ लगी। तो अन्ने लेखे अक्कुन पूजा मनो और झंडा गड़ी मनो। ओकर बाद नू इदी 31 दिन गही बिमला उराँव गही उपास तोड़ना गही कार्यक्रम शुरू मनो। तो जय धर्मेस, सुरेश उराँव। जय धर्मेस, जय धर्मेस, जय धरती, जय धरती। जय चाला।